दरौदा छपरा सिवान मुख्य मार्ग पर NH 531 पर दरौदा महाराजगंज ढाला के समीप आज एगो घटना भइल ह। दुर्घटना भइल ह। एगो डंपर गाड़ी एगो स्कूटी सवार युवक के टक्कर मार देलस ह। टक्कर मारला के बाद युवक जौन बाड़े बीच रोड पर छटपटात रहलन। काफी देर तक लोग सिर्फ अगल बगल से देखत रहल और वीडियो बनावत रहल। केहू वो युवक के जाके छुअत ना रहल और मदद ना करत रहल। काफी समय के बाद वहाँ केहू फोन कैलस तो एम्बुलेंस आयल है। ओकरा बाद कुछ भला लोग आके उनकरा के उठा के एम्बुलेंस में लादल है और इलाज खातिर सिवान रेफर कैलस। हालांकि स्थिति इतना बिगड़ चुका रहा और उनकर हालात इतना नाजुक रहा कि उनका के बचावल मुश्किल रहा और वो बच ना पैल हन। मृतक युवक जौन बने वो महाराजगंज थाना क्षेत्र के काजी बाजार स्थित मनोज त्यागी के पुत्र रोहित कुमार रहन और आज मानवता शर्मसार भइली है। काहे कि वहाँ पर सभे मूक दर्शक बन के सिर्फ वीडियो बनावत रहल, केहू मदद ना करत रहल। काफी देर तक युवक बीच रोड पर छटपटात रहन। गाड़ी आवत रहल, गाड़ी जात रही है, लेकिन युवक के छुए के हिम्मत केहू ना देखैलस। बाद में कुछ लोग ऐसा आयल है जे युवक के उठा के एम्बुलेंस में लादल है, इलाज खातिर सिवान रेफर कर गई है, लेकिन युवक बच ना पैल हन। आज अगर समय से लोग मानवता देखले रही तो शायद रोहित कुमार हमनी के बीच में रहते हैं। BA, BCom, BSc, MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्व असाइनमेंट्स और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV PG कॉलेज के पास, पंच मंदिरा मोड़ से दाहिने, सिवान। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी।